नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे बदीन में ख़बर ॾींदा हलूं त नंढो शहर भरिसां हिकु इलाइक़े में 24 कलाकनि दौरान ख़ुदकुशी जा 2 वाक़िया पुलिस कारण जो पतो न लॻाए सघी है। नंढो शहर भरिसां 24 कलाकनि जे अंदरि ख़ुदकुशी जा 2 वाक़िया साम्हूं आया आहिनि। इन सिलसिले में मालूम थियो त गुज़िरियल राति गाबलो जे ॻोठ नाथो खान चांडियो में 20 वरिय जे हारी पीरसन माउ पीउ जे अकेले पुट 3 मासूम ॿारनि जे पीउ नानजी पुट हरजी कोली घर अंदरि काठ में रसो ॿधी फाव खाई ख़ुदकुशी करे छॾी। नंढो शहर पुलिस फोती नौजवान जो लाश पोस्टमार्टम करण लाइ वारसनि हवाले करे छॾियो। यादि रहे त इन खां पहिरीं साॻे इलाइक़े जे ॻोठ मास्तर अला बचायो मला अला बख़्श मला घर ॿाहिरां वण में रसो ॿधी ख़ुदकुशी करे छॾी है। नंढो पुलिस संदुस हद वारे इलाइक़े में 24 कलाकनि अंदरि 2 ख़ुदकुशियुनि जो सबब पतो न लगाए सघी है। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।